वेलकम बैक नाज़रीन। असां इंतहाई अफ़सोसनाक वाक़े सखर में ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। हाणे मासूम ॿारड़ो सखर मां अॻवा थिए थो, उनखे बेदर्दी सां क़तलु कयो वञे थो। उनजा पेरा ऐं उन सोटी उनजो निकिरे थो कातिल। उनखां अॻु में इन ई जेको सखर जे संगरार वारे इलाइक़े में मासूम प्रिया कुमारी अॻवा थी वई। केतिरो ई वक़्तु गुज़री चुको आहे, अञा ताईं उहा बि बाज़ियाब न थी सघी आहे। ऐं उन हवाले सां 4 भेरा IG सिंध बि उते पहुतो, कोर्ट जा बि हुकुम आहिनि। वरी साॻई उन इलाइक़े में मासूम ॿारड़ो अॻवा थी थो वञे। असां हिन इंतिहाई अहम मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त सिंध जे अंदरि हिकु त क्राइम जी सूरत हाल आहे। कराची खां वठी कश्मीर ताईं सॼी सिंध में क्राइम तेज़ी सां अॻियां वधे पियो। मथां मासूम ॿारनि जो अॻवा ऐं उनजा क़तल ऐं उनखां इंतिज़ामिया उन में छा करे रही आहे, असां हिन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। सखर मां असांखे असांजे सीनियर रिपोर्टर जान मोहम्मद महर असांखे जॉइन कयो आहे, जॾहिं त लकी ग़ुलाम शाह मां असांजी रिपोर्टर अब्दुल रज़ाक बिरोही असांखे जॉइन कयो आहे। भलीकार थो चइजे तव्हांखे। जान मोहम्मद, हीउ वरी वाक़ियो ही पेश आयो आहे मासूम ॿार जो। उन खां अॻु में प्रिया कुमारीअ जो बि साम्हूं आहे। इंतिज़ामी तौर ते इंतिज़ामिया जी का प्लानिंग तव्हांखे को इंतिज़ामी वर्क नज़र अचे पियो त जीअं रोकथाम इन जी थी सघे? जी बिल्कुलु असलम साहब, इंतहाई अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो राति देर सां सखर जे C सेक्शन थाणे जी हद मिनारा रोड वारे इलाइक़े मां हिकु फ्लैट मां जेको आहे मासूम 8 सालनि जो नींगर जशपाल पुरस्कार नमूने गुम थी वियो। उनखां पोइ वालदेन उनजी ॻोल्हा शुरू कई, पुलिस खे बि इतलाउ कयो वियो, पुलिस बि पहुती। CCTV फुटेजिस जी आधार ते नज़र आयो पए त ॿारड़ो पंहिंजे सौट अविनाश कुमार सां गॾु ॿाहिरि वञी रहियो आहे। उन पॉइंट खे खणी पुलिस जे तरफ़ां ॻोल्हा कई वई ऐं कुझु कलाकनि बाद अविनाश जी गिरफ़्तारी जेका आहे उहा अमल में आई। अविनाश खे राति पुलिस जे तरफ़ां इंट्रोगेट कयो वियो ऐं उन जी निशानदही ते मासूम नींगर जशपाल जेको गुम हुयो, उन जो लाश सखर शिकारपुर रोड जहान खान वारे इलाइक़े मां हथु कयो वियो। लखी ग़ुलाम शाह मां पोस्टमार्टम वारी जेका कार्रवाई हुई उहा करण खां पोइ लाश उनजे घर मुंतक़िल कयो वियो। मिनारा रोड ते संदसि घर में लाश पहुचण वक़्तु इंतिहाई सोगवार फ़ज़ा हुई। हींअर कुझु ई मिंट पहिरियां, कुझु ई देरि पहिरियां लाश जेको आहे उनखे दरिया परवान कयो वियो आहे। सिंधू दरिया में सात बेले जे मंदर जे साम्हूं वॾे तादाद में मिट माइट बिरादरी जा माण्हू जेके आहिनि उहे इन सोग में शामिलु आया ऐं मिनारा रोड खां इहो लाश सिंधू दरिया ते सात बेले जे मंदर जे साम्हूं दरिया परवान कयो वियो आहे। हिन ॾिस में पुलिस जे तरफ़ां जेको जवाबदार गिरफ़्तार कयो वियो सौट जशपाल जो अविनाश कुमार, उन ॾोह जो एतिराफ़ु कयो आहे, क़तल जो एतिराफ़ु कयो आहे। पुलिस जे आॾो ऐं ॿुधायो आहे त हुन नींगर खे गाॾी में खणी करे मुंहं ते कपिड़ो ॾेई घुटा ॾियण खां पोइ क़तल करे लाश फिटो कयो। अहिड़े क़िस्म जो एतिराफ़ु हुन पुलिस जे आॾो करे छॾियो आहे। वजह कारण जेको आहे उनखां जॾहिं पुछियो वियो जवाबदार खां त एतिरो ज़ुल्म करण जे पुठियां कारण छा हुयो, छो कयो तो, त उन ते जवाबदार अविनाश कुमार जो चवणु हुयो त मां पंहिंजे चाचे वटि विजय कुमार वटि कमु कंदो हुउसि, हुन सां गॾु ई हूंदो हुउसि ऐं मां अक्सर हुनजे घर जा कम कारियूं सभु कुझु कंदो हुउसि, पर पोइ बि हुनजो जेको रवैयो हूंदो उहो मूंसां ठीकु न हूंदो। उनजे तेश में अची, गुस्से में अची करे मूं अहिड़े क़िस्म जो वाक़ियो जेको आहे उहो कयो आहे। अहिड़ो बयानु जेको आहे उहो उन पुलिस जे आॾो ॾिनो आहे। C सेक्शन थाणे ते जेको आहे कुझु देरि खां पोइ केस बि दाख़िल थींदो ऐं जवाबदार ॾोह जो एतिराफ़ु जेको आहे उहो करे वरितो आहे। जीअं तव्हां ज़िक्र कयो सवेर त हीउ ॿियो वाक़ियो आहे। हिन खां अॻु में प्रिया कुमारी जेका मासूम निंगरी 5 सालनि जी, उहा संगरार वारे इलाइक़े मां गुम थी आहे। उनखे 6 महीननि खां जो वधीक जो वक़्तु गुज़री वियो आहे, पर अॼु ताईं पुलिस उनजो पतो लॻाइण में मुकमल नाकाम रही आहे। इन सिलसिले में सिंध हाई कोर्ट में इनजो नोटिस वरितो, IG में पेश थी चुको आहे अदालतुनि में, पर प्रिया कुमारी जो अञा ताईं को बि अतो पतो न आहे। उन्हनि 6 महीननि खां वठी लाॻीतो प्रिया कुमारी जे घर में सोग आहे। वालदेन जेके आहिनि उहे हिकिड़ो पीर आहे संगरार में, पीर अखलास, उते वञी करे क़ुर लोॾीनि था ऐं ॻोल्हा फ़ोला पुलिस जे तरफ़ां बि कई वई आहे, पर अञा ताईं को अतो पतो न पियो आहे। जंहिं करे वालदेन जेके आहिनि प्रिया कुमारीअ जा इंतिहाई सख़्तु परेशान आहिनि, सोग में आहिनि, तकलीफ़ में आहिनि। प्रिया कुमारी अञा ताईं बाज़ियाब न थी आहे। अच्छा जानवर, पुलिस आहे, उनजा मुख़्तलिफ़ इदारा आहिनि ऐं ॿिया बि खोड़ सारा इदारा आहिनि, छाजे करे एतिरो वक़्तु गुज़री वञे को बि माना को ॾस, को पतो, को पेरो, का दुश्मनी, को बि अहिड़ो सुराग न मिली सघे?
ज़ाहिर आहे अगवा जा वाक़िया, मर्डर जा वाक़िया थियनि था मुख़्तलिफ़ हंधनि ते वाक़िया। उन खां पोइ पुलिस ई आहे इदारो जेको इन्वेस्टिगेशन करे थो, जवाबदारनि खे पकिड़े थो, उन ते ई फ़र्ज़ु आहे। पर काफ़ी अहिड़ा वाक़िया थी वञनि था जिन खे ख़ुदि पुलिस बि हल नथी करे सघे। उन्हनि मां परिया कुमारीअ वारो वाक़ियो बि हिकु आहे। अवां फज़ीला सरकी जो मामिलो ॾिठो हूंदो, ठुल में 10-11 साल अॻु में उहा गुम थी। अॼु ॾींहं ताईं उनजो पतो न लॻायो वियो आहे त उहा किथे आहे, कहिड़ी हालत में आहे। त अहिड़ा ब्लाइंड केसिस खोड़ थियनि था जिन में पुलिस खे नाकामी थिए थी। प्रिया कुमारीअ वारे केस में बि हिन वक़्त ताईं पुलिस जेका आहे उहा नाकाम रही आहे। बरामदगी जेका आहे उनजी निंगरी जी न थी आहे। इवन अतो पतो ई न पइजी सघियो आहे त आया उहा अगवा थी आहे, इन केस में थियो आहे या को ॿियो जी हा, मामिलो इन इन्वेस्टिगेशन जा जेके तरीक़ा रहिया त छा भला उन जा उहो केतिरा वसी रहिया त जेके ॿाहिरियां माण्हू उते मिसाल तौर ते को ओपरा माण्हू आहे उनजी का इन्वेस्टिगेशन त छा शहर में कहिड़ा माण्हू आया, कीअं इहे वाक़ियो थियो, त का इन्वेस्टिगेशन जा कुझु त को अहिड़ा को क़दम अॻियां वधिया हूंदा? प्रिया कुमारी वारे मामले में त 100 खां वधीक माण्हू इलाइक़े मां पुलिस गिरफ़्तार बि कया, तफ़्तीश बि कई। सखर शिकारपुर घोटिगी वारे मामले ज़िलनि ताईं बि तफ़्तीश जो दाइरो वधायो वियो। कुझु माण्हुनि जी पोलीग्राफिक टेस्ट जेका आहे लाहौर मां उहा बि कराई वई, पर उन खां पोइ बि पुलिस खे का अॻु भराई हिन वक़्त ताईं न आहे थी। मुख़्तलिफ़ मीडिया में इश्तहार हलाया विया, साइन बोर्ड लॻाया विया आहिनि पैनाफ्लेक्स मुख़्तलिफ़ ज़िलनि में त ॻोल्हा में मदद कई वञे। 50 लख रुपयो इनाम जो ऐलान कयो वियो त जेको बि मदद कंदो उनखे 50 लख ॾिनो वेंदो। पर अञा ताईं का बि अॻु भराई जेका आहे हिन में पुलिस खे का कामयाबी वारी उहा न थी सघी आहे। हीउ जेको राति वाक़ियो पेश आयो जंहिंमें मासूम नींगर 8 सालनि जो यशपाल गुम थी वियो, उन में बि CCTV फुटेजिस जेके बिल्डिंग में लॻल हुआ कैमरा, उन्हनि में रिकॉर्ड थी विया त मासूम ॿारड़ो वञी रहियो आहे पंहिंजे चाचे सां, पंहिंजो सौट जेको हुयो उन सां। जेकॾहिं उन में का अहिड़ी निशानदेही न हुजे हा या माइट उन में बर वक़्तु पुलिस खे न ॿुधाइनि हा त हीउ वठी वियो हुयो ॿारड़े खे, त शायदि हीउ बि किसो जेको आहे ड्रिगो हले आहे शायदि। ऐं ॿारड़े जो लाश लखी मां मिलियो ऐं पोइ खोड़ सारा उन में ज़ारा थ्योरीज़ किसा कहाणियूं अचनि हा। पर वालदेन जेको आहे हिन में बर वक़्तु पुलिस खे ॿुधायो त अविनाश जेको आहे पंहिंजे सौट नंढड़े खे वठी वियो हुयो। उन खां पोइ पुलिस हुनखे गिरफ़्तार कयो ऐं मामिलो सॼो जो सॼो खुली आयो। त जेकॾहिं इहा ॻाल्हि न हुजे हा त शायदि हीउ किसो बि जेको आहे प्रिया कुमारीअ वांगुरु ड्रिगो थी वञे। हे बि गुम हुजे हा मामिलो, सही था चओ। अब्दुल रज़ाक, लखीअ मां ॿार जो लाश अचे थो त छा कहिड़े वक़्तु पुलिस खे ख़बर पए थी ऐं कीअं ख़बर पवे थी ऐं उन खां पोइ पुलिस जो कहिड़ो किरदारु रहे थो? ये लखी गुलाम शाह थाणे जे जान खान थाणो आहे, उनजे बिल्कुल ई साम्हूं जेको आहे अधु किलोमीटर जे फ़ासिले ते जेको आहे थाणो जेको आहे लेफ्ट साइड ते आहे, त उनजे राइट साइड ते ॿारड़े जो लाश रोड तां आई गाॾीअ मां जेको जीअं ई उतां गुज़रंदड़ गाॾीअ में अची करे जान खान एतिरा हूंदो त ॿार जो लाश पियल आहे, लाश खणी नामालूम ॿार जो लाश आहे लखी गुलाम शाह अस्पताल पहुचायो, जेका ख़बर KTN न्यूज़ समेत मुख़्तलिफ़ जेके सोशल मीडिया ते ऐं ॿियनि हंधनि ते हलण बाद उन ॿारड़े जी जॾहिं सुञाणप थी सखर वासी जेको आहे चवर जे लीडर जेको यशपाल कुमार सां त उनजा वारिस बि हिते हूंदा हुआ ऐं गुलाम शाह पुलिस हिते जेके पोस्टमार्टम बाद उन लीडर जो लाश जेको आहे वारिस हवाले कयो। जॾहिं नींगर जी पोस्टमार्टम कयो वियो त उते डॉक्टर मुजिब हिन ते तशद्दुद थियल आहे। ठीक है अब्दुल रज़ाक, SSP सखर सिंघार मलिक साहब असां सां लाइन ते मौजूद आहिनि। अस्सलाम वालेकुम सिंघार साहब। अस्सलाम वालेकुम सिंघार मलिक साहब। सिंघार मलिक साहब, आवाज़ आ रही है आपके पास? जी आवाज़ अचे थी जी। वालेकुम अस्सलाम। सिंघार साहब, ही वाक़ियो पेश आयो आहे ऐं उन खां पोइ उन जो सोटी कातिल निकितो आहे। सॼी राति ॿारड़ो अगवा हो, त इते बि किथे का कमी कोताही नज़र अचे पई तव्हांखे? न, इन में असांखे इन जे घर वारनि 11:30 बजे इतला ॾिनो त ॿारड़ो जेको आहे ऐं पंहिंजे सौट सां गॾु निकितल आहे ऐं मिसिंग आहे। जीअं ई असांखे इतला आई, असां विदिन 3 आवर्स जेको आहे उहो जेको हुनजो सौट जंहिंसां निकितल उहो गिरफ़्तार करे वरितोसीं। अच्छा। त मुंहिंजे ख़्याल में इहा इमीडिएट ऐं ॾाढो शदीद प्रॉम्प्ट एक्शन आहे
ऐं उन में जेके पुलिस वटि जेके कानूनी वसाइल हुआ उहे सॼा ज़रूरकार आणे करे टेक्निकल डेटा जी हेल्प सां उनखे गिरफ़्तारी अमल में आंदी ऐं उन खां पोइ जेको आहे उन एतराफ़ बि कयो त इहो उन ज़ुल्म कयो। अच्छा मलिक साहब, हिन में CCTV वग़ैरह कैमराज़ हूं या के सबूत मिलिया, न त पुलिस वटि पाण जांच जा उन में जेके हाणे जदीद टेक्नोलॉजी अची वई आहे, तव्हां वटि उहे पुराणी हले पियो, उन में जिदत का न आई आहे? न, उहा जिदत जेका आहे उहा इन जे करे कोन आहे त टोटल सिर्फ़ु कुझु कलाक गुज़रिया आहिनि सॼे वाक़िए में जॾहिं खां जो इंकशाफ थियो आहे। ऐं तव्हांखे ख़बर आहे त फॉरेंसिक डेटा ऐं जेके टेक्निकल डेटा हूंदा आहिनि इहे कंपनी बेस्ड हूंदा आहिनि, उन जे तरफ़ां डिले हूंदो आहे। ऐं बाक़ी FIR बि जे लाइ उनजे लवाइकीन खे वारसनि खे असां चयो आहे त तव्हां FIR जल्द करायो, मगर उहे हाणे थाणे ते रुजू कनि पिया FIR जे लाइ। ऐं जेके बि असां इनिशियली जेका डेटा एविडेंसिस कलेक्शन जे लाइ फॉरेंसिक साइंस लेबोरेटरी आहे असांजी, हुनजी असांजी टीम लाड़काना मां घुराईसीं ऐं उन खां पोइ उन जा एविडेंसिस कलेक्ट थिया, सैंपलिंग थी, सीरोलॉजी जा सैंपल्स कलेक्ट थिया। उहे समूरा एविडेंसिस कलेक्ट करण खां पोइ जेको आहे उहे असां महफ़ूज़ करे उनखे लेबोरेटरी जे लाइ उमाणे छॾिया। त असांजे एंड ते बिल्कुलु इहो तुर्त ऐं चुस्त रिस्पॉन्स आहे जो कुझु कलाकनि जे अंदरि एॾो जेको साम्हूं आहे उनजे मुल्ज़िमान खे न फ़क़ति गिरफ़्तार कयोसीं पर उन सां आदि पुछा कई वई जॾहिं ऐं त उन पंहिंजे जेको जुर्म आहे उनजो एतराफ़ बि कयो त हा इहो मूंखां कीस थी वियो आहे, उनजो उन वजूहात बि ॿुधायूं त घर में नाचाकी हुजण जे सबबु ऐं मां इहो कमु कयो आहे। जी अच्छा, हिन में त तव्हां चओ पिया त तव्हां तुर्त एक्शन वरितो ऐं वाक़ई तव्हां पुलिस हिन में जवाबदार गिरफ़्तार कयो आहे। प्रिया कुमारी वारे मामले में तव्हां जी का बि उते तुर्त तव्हां नज़र न पिया अचो, को बि एक्शन नज़र न पियो अचे, केतिरो वक़्तु गुज़री चुको आहे, प्रिया कुमारी अञा ताईं बाज़ियाब न थी आहे? जी, मुंहिंजी हाणे रिसेंटली तैनाती थी आहे, मूंखे 2-2.5 हफ़्ता थिया आहिनि, मां हिते सकर में पोस्ट थियो आहे। ऐं प्रिया कुमारी जे बारे में ॿियो ऑब्वियसली ऑफिसर तुर्त एक्शन कयो हूंदो, बट हुनजे बारे में कमेंट इन जे करे नथो करे सघां छो त उहो मूंखां पुराणो वाक़ियो आहे। बाक़ी हा, असां हिन वक़्तु बि मुंहिंजी क़यादत में प्रिया कुमारी वारे मैटर ते बि असां उहो ई जेको आहे पंहिंजो फर्ज़ शनासी सम्झूं था ऐं असां उन ते ॾींहं राति कमु कयूं था, हुनजे वारसनि सां बि राब्ते में आहियूं जी ऐं जेके बि एविडेंसिस आहिनि उहे कलेक्ट कयूं पिया। अच्छा, तव्हां चार्ज वरिती हूंदी त लाज़मी आहे, जेके हाई प्रोफाइल केसिस आहिनि उनजी स्टडी तव्हां कई हूंदी, उन में प्रिया कुमारीअ जो सभ खां वॾे में वॾो केस आहे जंहिंमें IG सिंध उते पहुतल आहे, अदालतुनि जा उन में हुकुम आहिनि। उन केस ते बि तव्हां स्टडी करण बावजूदि बि तव्हांजा कहिड़ा क़दम आहिनि? जी, मां उनजी तफ़्तीश जा मराइल आहिनि, उहे तफ़्तीश उन मैटर ते बि हले थी, उनजी ॻोल्हा जारी आहे। ऐं बिल्कुलु तव्हां दुरुस्त था चओ त हुन में इलाही अर्सो गुज़री चुको आहे। छोकिरी जेका आहे उनजी न ज़िंदा न कंहिं मुर्दा हालत में उनजी न मिली आहे, नई वारी का अहिड़ी का फोन जी का कॉल आई आहे, न कहिड़ो ॿियो हिन में जेको आहे हुनजो असां वटि सबूत आहे त बाक़ी हा कमु कयूं पिया इंशाअल्लाह ताला। अच्छा, ॻोल्हा जा तरीक़ेकार कहिड़ा अपनाया आहिनि तव्हां मलिक साहब? सॉरी, ॻोल्हा जा प्रिया कुमारीअ जे खे ॻोल्हण जा तरीक़ेकार कहिड़ा अपनाया आहिनि तव्हां? प्रिया कुमारी जे ॻोल्हा जे लाइ असां हिन में टीम तश्कील ॾिनी आहे जी साहब, जंहिंमें मुख़्तलिफ़ जेको असांजो 3 DIGs ऐं 4 SSPs मूं समेत असां हुन ते कमु कयूं पिया ऐं हुनजे इश्तिहारनि सां गॾु हुनजा जेके वारिस आहिनि उनजे जेके फोटोग्राफ्स आहिनि उहे मीडिया में पब्लिक थियल आहिनि। उन खां अलावा छो त 10 मुहर्रम जो ॾींहुं हुजे नी पंहिंजो इहा प्रिया कुमारी सां मिस हुई त उन खां अलावा तमामु अख़बारुनि में हुनजो ॾिनो आहे, हुनजे क्लोज़ रिलेटिव्स में असां कयो आहे। उन खां अलावा एक्सकेवेटर खणी असां हुनजा जेको आहे तमामु जेके नालाज़ आहिनि, छो त बाज़ दफ़ा हिते कुझु ॾींहं अॻु में बि हिकिड़ी नंढड़ी नींगरी मिस थी हुई ऐं 3 ॾींहं ताईं उहो मिस रही। उन खां पोइ असां एक्सकेवेटर खणी करे नाले मां उहो एक्सकेवेटर खोटरायोसीं त हुनजी डेड बॉडी होॾां बरामद थी, ऐं हुते नालो शदीद नालो हुते ॿार जेके आहिनि स्लिप थी किरी पवंदा आहिनि। त असां हर पहलू सां उनखे ॻोल्हा कयूं था, जीअं उन छोकिरी जी बि ॻोल्हा कई त हिनजी बि ॻोल्हा। अच्छा मलिक साहब, पोइ कुझु पेरा नज़र आया आहिनि, कुझु पेरा मिलिया आहिनि पाण खे?
सर हिन महिल स्टिल अंडर इन्वेस्टिगेशन आहे हिन महिल का बि कंक्लूसिव जेका आहे उहो फाइंडिंग असां वटि आहे। अच्छा, भला सखर जा जेके कचा आहिनि, कचे वारे इलाइक़नि जा क्राइम ते को कंट्रोल थी सघियो आहे? जीअं जीअं फ़ोनुनि जे ज़रिए हिरखिजी माण्हू उते पहुचनि पिया, इहो सिलसिलो हलंदड़ आहे या रुकिजी वियो आहे? जी, सखर में हिन महिल रिसेंटली अहिड़ो को वाक़ियो रिपोर्ट न थियो आहे जो माण्हू हिरखिजी जेको आहे उहो जेको आहे अगवा थी वियो हुजे। हा, इहे पास में थींदा रहिया आहिनि इंस्टेंसिस आहिनि, उहे माण्हू बरामद बि थिया आहिनि। बाक़ी हाणे अलहमदुलिल्लाह कचे में असांजी पुलिस जी असां पिकेटिंग करे छॾी आहे ऐं कचे ऐं पके ते असांजी प्रॉपर पिकेटिंग्स आहिनि, पिकेट्स पुलिस मौजूदु आहिनि, 24 कलाक राउंड द क्लॉक नफ़्सी मौजूदु आहे। उन खां अलावा गश्त बि कयूं था, राति जो रेड बि कयूं था। रिसेंटली बि तव्हांजे नोटिस में हूंदो त 12 ॾींहं अॻु में हिकिड़ो छोकिरो जेको बल्कि 14 ॾींहं अॻु में हिकिड़ो छोकिरो अगवा थी वियो हुयो, उनखे 14 ॾींहंनि खां पोइ बाज़ाब करायो वियो ऐं उहो असांजे कचे में जारी ऑपरेशन बि हले थो ऐं जेको आहे हुनजे करे असां हुते शदीद डेटरेंस रखी वेठा आहियूं। अच्छा, तव्हां नौजवान पुलिस ऑफिसर आहियो, उमेद केतिरी करे सघिजे थी प्रिया कुमारी वारे केस में त केतिरो जल्द प्रिया बाज़ियाब थी वेंदी? हिन में कोई टाइम फ्रेम त मां चयो त पुलिस ऑफिसर मां टाइम फ्रेम त न ॾेई सघंदुसि। हा, बाक़ी इहो ज़रूरु तव्हांखे चई सघंदुसि त बिल्कुलु इनशाला असांखे इलाही उमेद आहे त असां प्रिया कुमारी खे ॻोल्हे लहंदासीं ऐं तव्हांखे बि ॿुधाईंदो त हिन में IG साहिब जी तरफ़ां 50 लख रुपए जो इनाम बि रखियल आहे त जेको माण्हू असांखे इंफॉर्मेशन ॾिए प्रिया कुमारी जे बारे में उनखे 50 लख रुपए जो बि इनाम उनखे ॾिनो वेंदो। उन खां अलावा इंशाअल्लाह ताला तव्हां ॾिसंदो त असां कंहिं जल्दी कंहिं नतीजे ते पहुची वेंदासीं। बिल्कुलु, महिरबानी सिंगार मलिक साहब, वाक़ई बि जल्द इन नतीजे ते पहुचणु घुरिजे, मासूम प्रिया कुमारीअ जी जल्द बाज़ियाबी थियणु घुरिजे। जानमोहन महर तव्हांजी महिरबानी, अब्दुल रज़ाक बिरोही तव्हांजी महिरबानी, तव्हां सभिनी KTN न्यूज़ खे वक़्तु नाज़रीन, इंतिहाई अहम मामिलो ऐं मौज़ू त मासूम ॿारनि जो अगवा थी वञणु, उन्हनि जो क़तल थी वञणु ज़रूरी आहे ऐं इंतिज़ामी तौर ते अहिड़ा नोटिस वठण जी ज़रूरत आहे। वधीक सोसाइटीअ खे सिक्योरिटीअ जी तहफ़ुज़ जी ज़रूरत आहे त मासूम ॿारु आहे, अगवा थी वियो, क़तल थी वियो, प्रिया कुमारी अञा बाज़ियाब न थी आहे। असां ॻाल्हि ॿोल त उरड़ीअ जे उन मामले ते बि कईसीं, इंतिहाई जंहिंजे करे मासूम ॿारनि जूं ज़िंदगी वञी रहियूं आहिनि। सरकार खे, सिंध हुकूमत खे, हेल्थ खाते खे उरड़ीअ जा हिफ़ाज़ती टुका फौरी तौर ते समूरी सिंध में न फ़क़ति काछे में ऐं मंछर जे इलाइक़े में पर ठुल जेकवाबाद समूरनि इलाइक़नि में तेज़ी सां कया वञनि त जीअं मासूम ॿारनि जूं ज़िंदगी बची सघनि। नवनि इशू सां गॾु ॿीहर गॾु हूंदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान असलम हैदर खे ॾींदा इजाज़त। अला वाहे।